कि तोहरा हमनी के साथ संबंध रखे के बाद कि उ लड़की के साथ। अब तो विजय बबुआ के जिंदगी सवर गई दीदी। हाँ, और साथ में हमार ठकुराइन अब भी समय बा, घर के संवारी सुधारी सबके। हम तो बस इहे कहे खातिर आयल रहनी है कि हमरा से ऐसा कौन गलती हो गई बा कि रउआ अपन छोटका बहन के बिसर गई नहीं। इहमा कोई तनुजा उनुजा ना रहेली। के है बहू? भगवान के दया से राउर आँख के ऑपरेशन हो गइल बा और वह नौकरी भी ज्वाइन करे के सोचा तनी। अब तो तनु के घरे बुलाला। रउआ ये जाने के कोशिश कब्बो नहीं कैनी कि हम दिन भर। दिन मास्टर जी आयल रहलन, कहलन कि तनुजा के बियाह तय हो गई बा। अच्छा माँ जी, जितना पैसा वो ऐट ले ले बिया ना बाबूजी से, हमरा तो लगता ओकर खानदानी पैसा है। डॉक्टर के तक कामे बा कि सबके मन में डर पैदा करके अपन डॉक्टरी के दुकान चलावत रहे। हाँ, एगो लड्डू खैले बिना आज हम ना मानब। आज तक ई घर के एगो सामान ई ठोर से ऊ ठोर ना भइल और आज हार चोरी। मजली दुल्हन ठीक से देखा, याद करा कहीं रख देले होकबो। ता जे गला के हार तू चोरी कैले बाड़ू उ निकाला, ना तब तोरा के पुलिस में भेज दे।